असलामकुम मां आहियां तव्हांजो खातिमु नई मुलाम साॻी पघार ते अच्छा कॉमनवेल वेल्थ गेम्स जेके आहिनि उन्हनि जो हाणे इख़्तिताम थियो आहे उनमां लाज़मी क्वेशन पॉसिबिलिटी या जेके बि हाणे अपकमिंग एक्ज़ाम्स आहिनि उन्हनि में अची सघनि था पिया छो जो हे तव्हांजो करंट अफेयर में बि हिन मुंहिंजो अची सघनि था करंट अफेयर में स्पोर्ट्स जो पोर्शन लाज़मी ईंदो आहे ऐं जनरल नॉलेज मां बि अची सघनि था पिया बेसिकली उहे चेक कंदा आहिनि त तव्हां केतिरा अवेयर आहियो सो हाणे अॼु असां कॉमनवेल्थ खे ख़ासि तौर ते ॿ हज़ार ॿावीह जेके एडिशन हुयो जेको अठ अगस्त ते पूरो थियो आहे उनजे बारे में डिटेल में पढ़ंदासीं त केतिरनि मुल्कनि हुन पार्टिसिपेट कयो टोटल केतिरा एथलीट्स एथ हुआ ऐं स्पोर्ट्समैन हुया, हुया जंहिं पार्टिसिपेट कयो के केतिरियूं कंट्रीज़ हुयूं जंहिं उनमें पार्टिसिपेट कयो हुयो कॾहिं खां शुरू थियो कॾहिं ख़तमु ख़़ए थियो किथे थियो हुयो कंहिं केतिरा गोल्ड मैडल खट खटिया ईच एंड एवरीथिंग ठीकु आहे सो लेट्स स्टार्ट अवर लेक्चर हाणे सभिनि खां पहिरियों त कॉमनवेल्थ गेम्स जेके आहिनि कॾहिं खां केसिताईं हलिया किथे थिया हुया सभिनि खां पहिरियों क्वेशन जेको पेपरनि में अची सघे थो पियो त ही इंग्लैंड इंग्लैंड जे शहर कंहिं में ब्रमिंगम में ठीकु <स्टार्थ> आहे हाणे ब्रिमिंगम इन जो ॿियो नालो ब्रिमिंगम ट्वैंटी ट्वैंटी टू बि आहे ठीकु आहे तकरीबनि हे शहरनि जे नाले सां यादि रखियो वेंदो आहे अच्छा इहो जेको कॉमनवेल्थ गेम्स थींदियूं आहिनि इहे हर चइनि सालनि खां पोइ थींदियूं आहिनि कॾहिं स्टार्ट थी हुयूं थोरो तव्हांखे हिन जो बेकग्राउंड ॿुधायां त कॉमनवेल्थ जो जेको उर्दू में तर्जुमो आहे उहो आहे दौल ते मुश्तक आहे कॉमनवेल्थ दौलत ते मुश्तरक आहे हाणे इहो तक़रीबन छावंजाह कंट्रीज़ आहिनि जेके हिकिड़ो पॉलिटिकल जेको आहे एफिलिएशन आहे या अलाइंस आहे उन्हनि छावंजाह मुल्कनि जो जेके बर्तान जे ज़ेरे असरु हुयानी की जीअं पाकिस्तान पहिरियों बर्ताना खां आज़ादी हासिलु कई आहे इंडिया बंगलादेश ऑस्ट्रेलिया न्यूज़ीलैंड न्यूज़ कैनेडा आई टी सी यानी की तक़रीबन अधु दुनिया ते बरतानिया जो कब्ज़ो हुयो सो जेके बि बरतानिया जेको आहे ज़ेर इंतिज़ाम जेके मुल्क़ ऐं उन्हनि जो जेको आहे सो हिकिड़ो स्पोर्ट्स इवेंट कयो वेंदो हो हाणे जेके कॉमनवेल्थ कंट्रीज़ आहिनि उहे घणा आहिनि फिफ्टी सिक्स हाणे कॉमनवेल्थ जेका ऑर्गनाइजेशन आहे पॉलिटिकल एफिलिएशन आहे उनजी ॻाल्हि कयूं था पिया त उनजा छावंजाहु जेके आहिनि मेंबर कंट्रीज़ आहिनि उनजो हेडक्वाटर लंडन में आहे ऐं हुनजी जेकी हेड आहे उहा क्विन एलिज़बेथ टू आहे ठीकु आहे जेका हिन वक़्तु तव्हां पिक्चर्स बि ॾिसंदा हूंदो क्वीन एलिज़ेबेथ जा उहा जेका इन जी हेड सम्झी वेंदी आहे हाणे कॉमनवेल्थ जी ऑर्गनाइज़ेशन हा। जी ॻाल्हि हले थी पई हाणे इन्हनि छा कयो त जेके बि कॉमन कॉमनवेल्थ कंट्रीज़ आहिनि जीअं इंडिया पाकिस्तान ऐं उनखां पोइ जेको आहे सो ऑस्ट्रेलिया न्यूज़ीलैंड कैनेडा नाइजेरी अफ्रीकन कंट्रीज़ कुझु यूरोपियन कंट्रीज़ ठीकु आहे हा? हाणे उन्हनि सभिनि खे घुराए करे उनजो हिकिड़ो स्पोर्ट्स इवेंट करायो वेंदो आहे जंहिंखे कॉमन गेम्स चयो वेंदो आहे कॾहिं खां स्टार्ट थियो उणिवीह सौ टीह में पहिरियों दफ़ो थियो हुयो घणनि सालनि खां पोइ हर चइनि सालनि खां पोइ थींदो आहे आफ्टर एवरी फोर ईयर्स हाणे उणिवीह सौ टीह में थियो त वरी उणिवीह सौ चोटीह में थियो ठीकु आहे वरी उणिवीह सौ अठटीह में थियो हाणे उणिवीह सौ ॿाएतालीह में ऐं उणिवीह सौ छाहेतालीह में न थियो हुयो ठीकु आहे इनखे मां उणिवीह सौ छाहेतालीह इहो छो न थियो हुयो सैकिंड वल्ड वार वर्ल्ड वार टू जे करे वल्ड वार टू हले पियो इन करे हिन कैंसिल कयो वियो वरी पोइ अॻिते वरी उणिवीह सौ पंजाह खां स्टार्ट थियो ऐं पियो हलंदो अचे थो पियो हाणे टोटल हिन महिल ताईं कॉमन काई जेको आहे सो गेम हुई कॉमनवेल्थ गेम्स या टोटल घणियूं थी चुकियूं आहिनि एकवीह थी चुकियूं आहिनि इहे ॿावीह हुई या हाणे छो जो करे असां अठ अगस्त खां पोइ पढ़ूं था पिया इन करे चवंदा आहियूं त टोटल ॿावीह गेम्स थी चुकियूं आहिनि ठीकु आहे ॿावीह जेका कॉमनवेल्थ जेके इवेंट्स आहिनि उहे थी, थी चुका आहिनि ठीकु थियो थी अच्छा हाणे अचूं था पिया जेको ॿ हज़ार ॿावीह वारो कॉमनवेल्थ गेम्स हुयो कॾहिं थियो हुयो जेको किथे थियो हुयो इंग्लैंड जे शहर में ठीकु आहे इहो शहर जे नाले सां यादि रखियो वेंदो हिन खां पोयों यानी की जेको एकवीह वारो हुयो उहो गोल्ड कॉस्ट आई थिंक इहो शहर जो नालो आहे ऑस्ट्रेलिया जो ठीकु आहे हाणे ऑस्ट्रेलिया जे शहर में थियो हुयो कांउ नंबर एकवीह हाणे हे जेको हुयो इहो काउं हुयो ॿावीह हुयो ठीकु आहे हाणे एक्ज़ाम पॉइंट ऑफ व्यू खां ॾिसंदा था हलूं अच्छा ॿियो क्वश्चन ईंदो आहे त इहो कॾहिं शुरू थियो ऐं कॾहिं ख़तमु थियो त इहो अठ अठावीह जुलाई खां शुरू थियो हुयो ठीकु आहे अठावीह जुलाई खां शुरू थियो हुयो ऐं अगस्ट ते ख़तम थियो आहे अठावीह जुलाई खां अठ अगस्ट ताईं इहे हलियो हुयो ठीकु थियो तक़रीबन घणा ॾींहं थियनि था मुंहिंजे अंदाज़े मुताबिक़ तक़रीबनि ॾहाको ॾींहं थियनि था पिया अच्छा इन में केतिरनि कंट्रीज़ पार्टिसिपेट कयो हुयो सेवनटी टू नेशन्स यानी की जेके जेको आहे कॉमनवेल्थ कंट्रीज़ आहिनि उहे फिफ्टी सिक्स आहिनि या पर उनखां अलावा जेके ॿिया कंट्रीज़ आहिनि उन्हनि खे बि मौक़ो ॾिनो वञे थो त भई हिन में शामिलु थियनि सो टू नेशन्स जेकॾहिं तव्हां खां पेपरनि में पुछनि त भाउ घणनि कंट्रीस पार्टिसिपेट कयो सेवनटी टू नेशन्स अच्छा टोटल केतिरा एथलीट्स या स्पोर्ट्समैन हुया ॿाहतरि मुल्कनि मां मिलाए करे तक़रीबनि पंज हज़ार चोवंजाहु थुले लेखे तव्हां यादि रखी छॾियो पंज हज़ार जेके आहिनि सोन एथलीट्स या स्पोट्समैन हुया जंहिं में पार्टिसिपेट कयो हुयो क्वश्चन अची सघे थो पियो में टोटल केतिरियूं गेम्स हुयूं केतिरा स्पोर्ट्स हुया त ट्वैंटी स्पोर्ट्स हुयूं ठीकु आहे वीह क़िस्म स्पोर्ट्स मिसाल टेबल टेनिस बैडमिंटन स्विमिंग ऐं जेको आहे वेट लिफ्टिंग जूडो मुख़्तलिफ़ जेके कैटेगरीज़ आहिनि सो वीह स्पोर्ट्स इन so, में शामिलु हुयूं अच्छा फस्ट टाइम इन में क्रिकेट शामिलु कई वई वूमेन क्रिकेट हाणे तव्हां ॾिठो हूंदो त वूमेन क्रिकेट थी वई यानी की जेके मर्द हुया मेन जेके टीम्स हूंदियूं आहिनि उन्हनि जी जेको आहे हिन में न हुई थी सघे थो अॻे एडिशन में आहे यानी की अॻियो एडिशन कॾहिं थींदो हर चइनि सालनि खां पोइ थींदो आहे त ॿ हज़ार छवीह में थींदो ठीकु आहे so, सो उन में पॉसिबिलिटी आहे मर्दनि जी जेका क्रिकेट आहे उहा बि शामिलु कई वञे हिन दफ़े औरतुनि जी कई वई ऐं इहे पहिरियों दफ़ो हुयो जॾहिं पहिरियों छा थींदो आहे जेके मर्दनि जूं जेकी स्पोर्ट्स हुयूं वधीक हूंदियूं आहिनि औरतुनि जूं घटि हूंदियूं आहिनि पोइ कंहिं साल में ॿई बराबरि थी वियूं हिन साल जेको आहे औरतुनि जा जेके इवेंट्स हुआ वधीक हुया जीअं क्रिकेट तव्हांजे साम्हूं आहे त क्रिकेट औरतुनि जी थी वूमन क्रिकेट थी हुई पर मर्दनि जी न थी हुई ठीकु आहे सो हिन दफ़े जेके वूमन जा जेके इवेंट्स हुआ उहे छा हुया वधीक हुया ठीकु थियो टोटल ॿाहतरि नेशन्स पार्टिसिपेट कयो या जेको एथलीट्स केतिरा हुया पंज हज़ार चोवंजाहु या थुले खे पंज हज़ार चई छॾियो केतिरनि स्पोर्ट्स में जेको आहे मुक़ाबला थिया वीहनि स्पोर्ट्स में मुक़ाबला थिया कॾहिं खां केसिताईं थी हली अठावीह जुलाई खां अठ अगस्त ताईं ठीकु आहे अॻिते हलूं था, था, था पिया अच्छा मोटो पुछियो वेंदो आहे त कॉमनवेल्थ गेम्स जो मोटो छा आहे इन जो मोटो आहे या जीअं की पाण स्लोगन चवंदा आहियूं स्पोर्ट स्पोर्ट्स नाहे स्पोर्ट इज़ जस्ट बिगनिंग इहो छा आहे मोटो आहे ठीकु थियो इहो इन जो मोटो हुयो अच्छा हाणे अचूं था पिया त इन में जेको आहे सो कहिड़े मुल्क़ सभिनि खां वधीक टॉप कयो या पाकिस्तान ते पोइ अचूं <coughs> था पिया पहिरियों जेके बाक़ी कंट्रीज़ आहिनि ओवरऑल उन्हनि खे ॾिसूं था पिया त पहिरें नंबर ते हुयो असांजो ऑस्ट्रेलिया जीअं हाईएस्ट नंबर ऑफ मेडल्स खयां ॿिए नंबर ते हुयो असांजो इंग्लैंड जीअं सेकेंड नंबर ते जेको आहे सो कंहिं केतिरा खयां गोल्ड केतिरा सिल्वर केतिरा सभु मां तव्हांखे ॿुधायां थो पियो टे नंबर ते असांजी हुई केनेडा ठीकु आहे चोथे नंबर ते हुयो असांजो इंडिया ठीकु आहे हाणे फ़र्क़ु ॾिसिजो इंडिया असां सां रायवरली आहे ऐं पाकिस्तान जी इंडिया जी पाकिस्तान काएं नंबर ते हुयो टॉप टेन में बि न आहे पाकिस्तान काए नंबर ते अचे थो पियो अरिड़हें नंबर ते अचे थो पियो ठीकु आहे पाकिस्तान केतिरा जेको आहे सो मैडल्स खयां गोल्ड मैडल केतिरा सिल्वर केतिरा खयां पाकिस्तान जो त सभिनि खां वधीक इम्पोर्टेंट आहे जेको असांखे यादि रखणु खपे त पाकिस्तान गोल्ड मैडल हिते मां लिखी छॾियां थो पियो जी सिल्वर जी फॉर गोल्ड एस फॉर सिल्वर ऐं उनखां पोइ ब्रोन्स यानी की जंहिंखे पितल चइबो आहे हिते टी लिखूं था पिया टोटल त पाकिस्तान गोल्ड में खयां हुया ॿ गोल्ड मैडल ऐं उणिवीह सौ सतरि खां पोइ पाकिस्तान जी हिन वक़्तु बेस्ट परफॉर्मेंस हुई उणिवीह सौ सतरि मां न पाकिस्तान ऐं बंग्लादेश गॾु हुआ उनखां पोइ हे बेस्ट परफॉर्मेंस आहे विच में पाकिस्तान जी तमामु ख़राबु रही आहे या को गोल्ड पाकिस्तान खटियो ई न आहे एतिरनि सालनि खां पाकिस्तान गोल्ड खटियो आहे कंहिं खटियो कहिड़ी कैटेगरी में डिस्कस कयूं था सिल्वर टे टई रेसलिंग में टे ठीकु आहे हाणे कहिड़ी कहिड़ी कैटेगरी में गोल्ड त भलो वॾो मशहूरु थियो आहे सोशल मीडिया जे थ्रू सभिनी खे ख़बर हूंदी <स्यायाँ> त हिकिड़ो हुयो अरशद नदीम जंहिं जेवलियन थ्रो जैवलियन थ्रो चइबो आहे उन में जेको आहे सो खटियो अथई हाणे जैवलिन थ्रो छा हूंदो आहे नेज़ाबाज़ी यानी की नेज़ो उछलणो हूंदो आहे तकरीबनि नाइंटी प्लस मुंहिंजे ख़्याल में नाइंटी पॉइंट टू या नाइंटी पॉइंट समथिंग मीटर्स ताईं उन थ्रो उछलियो हे सभु कॉन्टिनेंट जो सभिनि मां वॾो में वॾो जेको आहे सो थ्रो हुयो यानी को इंडिया वारो जेको जंहिं गोल्ड खयों हुयो उन जो जेको आहे सो हिन में ओलंपिक्स में इहे उनखां बि वॾो थ्रो हुयो यानी की जेकॾहिं हे एतिरो थ्रो गोल्ड ओलंपिक्स में मोकिले आहे त या करे आ त उनखे गोल्ड मैडल मिली वञे हा ठीकु आहे सो अरशद नदीम गोल्ड मैडल खयों हिकिड़ो छा में जैवलिन थ्रो में ऐं ॿियो हुयो ख़ुरम नू मुंहिंजे ख़्याल में दस्तगीर भट पूरो हुनजो नालो आहे हुरम नू दस्तगीर भट नूह भट या दस्तगीर भट या नूह दस्तगीर भट्ट जे नाले सां बि मशहूरु आहे अच्छा इन छा में खयों इन वेट लिफ्टिंग में ठीकु आहे इन छा में खयों वेट लिफ्टिंग में सो पाकिस्तान ॿ गोल्ड मेडल खयां हिकिड़ो जैवलिन थ्रो में ऐं ॿियो वेट लिफ्टिंग में यानी की वज़न खणण में मुंहिंजे ख़्याल में चारि सौ प्लस वज़न हुन खयों हुयो टिनि अटैम्पट्स में ठीकु आहे चारि सौ आई थिंक So, अच्छा, सो ये अच्छा टे पाकिस्तान सिल्वर मेडल मैडल खया्वर मैडल सैकेंड पोजिशन वे मिल्ड टे जे सिल्वर पाकिस्तान खयान ये टई वेटलिफ्टिंग हाँ वेटलिफ्टिंग में कैटेगरीज होंगे मिसाल जी जी वेट सॉरी रेसलिंग में खया तो टई श में खया तो रेसलिंग <coughs> हाणे हिन में कैटेगरीस हूंदियूं आहिनि जीअं मिसाल पंजतरि वारे जो पंजहतरि वारे सां मुक़ाबिलो थींदो सौ किलो वारे जो सौ किलो वारे सां हाणे जीअं हिकिड़ो इमेजिन कयो हिकिड़ो सौ पंजवीह के जी जो आहे हिकिड़ो पंजतरि के जी वारे जो त तारी ॻाल्हि आहे सौ पंजवीह के जी वारो खटे वेंदो सो हिन में ईअं कैटेगरीस हूंदियूं आहिनि सो पाकिस्तान टे सिल्वर मैडल खया कंहिंमें रेसलिंग में अच्छा ब्रोन्स मैडल जेके खयों उन मुंहिंजो जेके आहिनि ॿ रेसलिंग में हाणे पितल जा जेके हुया उर्दू खे चइबो आहे कांसी ऐं हिकिड़ो जेको आहे सो उहो जूडो में अथऊं ठीकु आहे वरी मां रिपीट थो करे वञा त पाकिस्तान टोटल अठ जेके आहिनि सो टोटल असांजा घणा थी वेंदा अठ थी वेंदा पाकिस्तान अठ खयां जंहिं मुंहिंजो ॿ गोल्ड मैडल टे सिल्वर मैडल ऐं टे जेके आहिनि सो उहे ब्रोन्स मैडल खयां हुया ठीकु आहे ॿ गोल्ड जेके आहिनि सो हिकु जैवलिन थ्रू में अर्शद नदीम ऐं वेट लिफ्टिंग में घणे क़दुरु हिननि मुंहिंजो कुझु न सघनि था पिया अच्छा टे सिल्वर मैडल खयां हुयूं तव्हां टोटल नंबर ऑफ जेको आहे बि पुछी सघनि था पिया त पाकिस्तान केतिरा